ई जानती है सन त ना करम नु त बुढ़िया करी ना लड़की के अपना बना खियाई ना काहे ना बनाम खियाई देख के देखत रहसन तरसत रहसन देखसन कैसे बना के तनी बेटा ए बेटा जी का जन हमर लड़कियों कहाँ रहे ले बिजी बुझेबे ना करे ले ली मोबाइल चलावत रही सुनत हो का माई आवा पुष्पा बेटा आवा तनी ई न त आवेला ने मतारी मछली बनते 4 पीस खा ल तारल फिर आशा में खै तू कतना हमरा निक लागित त खाहु में निकराई कहलु ऐसन पतरा गुल बड़ू पानी ले गुड़ हु अच्छा लाला ई सुखले खाता हमरा दिल पीस दिए लाला दिल पीस खा हां तो अभी रासा में डाल दनी तले सुखले 2 पीस खा लो ना हे में के खा यही में के मार निमन लागेला ओमे के काट गोड़ जाला में के फूल जाला न त काटवा निकल जाला अरे तो सुखलो निक लागेला विटामिन चीज सुखल भूजल खाइल जाला नमक डाल के ला नमक डाल के दो अरे नमक डाल ले बनी खा लो ना हमरा के बेसी नमक चाहिए दे तो ला डिबा में लेके जितना मन उतना काट के छोड़ छान देल भाई बात मच्छर ना कुछ लागल होई जानते बा गार्दा उड़ तन उड़ जाला चूल्हा पे माई ओमे माटी बा हां ज्यादा माटी बा तो हेनी अरे का करबू बच्चिया का करबू ये आंखिया नहीं खेनु लौकत आंखिया लेनु आन्हर बनी है नहीं की के चितर फुट चल बनवा दी देता कहत नहीं कि चितर फुट चल माई बनवा दी कहते बारन ई बकी माई के आंख बनवा देवे के बा असो तो कहानी है ना कने बेटा आंचना न लगाई हो जाई न तने में हैं हां हां माई छो दे रासा सुखा देनु बिहानो के हमरा के दो दी कटोरी में दूगो अरे खा लो पहले पेट भर खा लो सूखल खा लो रसा में के खा लो बाची तो रख देम फ्रिज में बिहानो के खई ह हैं ए माई का देख लिया सब देख के का करेसन ओकन हम डरात नहीं ओकन हम डरात नहीं कि हम कह देनी तो तोहनी के ना बनेबू सन त हमर अपना बेटी के हम बना के खियाई आ कर आई बनी जोइया साई बनी इतना हमरा के खीस बहुत मुंह मरावे थी करे के मन नहीं करे तो बोले के नहीं से जान लेकिन तोरे चलते बोला तनी कहत है अरे ओकनी के नु देख के जरत ऐसन बचिया ए कहत हम नहीं कि आई ओई बुढ़े कने ना भौजी कहत है जा बनावत है क्या है कहत है कभी नहीं के जाके ए के चल दे आई को आदम खाली नु कि नाक बुन फुले ले बैसन तो आज के बाद हमरे जे भेजबो ना करी हम ज्यादा तुनत के अपना घर के इज्जत छुपा कर ओकनी के अगर नहीं खेज बुझा तो तहरा बुझाता न तुनत कहिया ठीक ना तो हमें निक दुआरी को झांकते ना है आ मत है वही से तो सोचा तनी बेटी नु जब ले जिया त जिंदगी नु तब ले तरह के बना के खिया के कुल रख दी जांगर उंगर चढ़ता हां हम खैनी अब खा ले में रसम खा ना ना रसम में के खा अरे रसम में के खा तू खा ना तू खा ला रास्ता में हम खा लेम ना अब हम बूढ़ पुरानिया भइनी हम का करम खा के तहरे खातिर त मरत तनी नतिया हो देखत रू बड़ा के मुंह फुलैले बिया हम नतिया बेटा ह फोन ना कइलस ओही दिन ले जहिया ले बिनहले बिया ना ताइल बिया त माई से करे ली हमर त ये ना बुझाला माने ई लोग नहीं यार बेचारी त इन करे माई भौजी ऐसे ही करे ली सो करत होय सन तबे न देख के सिखले बैसन कौन ठीक बा करत होय सन एकर भौजैया जे जैसन करेला नु वैसने सिखेला नैहर में जैसन देखले रे वैसने नु सीखी बताव हैं खाला ए माई मुड़ी बा हां हमरा के दे दी हम मुड़िया ठीक है अभी दी जो सब भात में खा ली हां आ रोटी 4 गो पका दी आटा सन के भात खा ले माई छोड़ा चला ठीक है बउआ तारो तू काम हो जाई दा तई पने चलिया के तो माज दी आ ना हम मारनु दे तू बन जता तो खाए अब खाना काट के लिया रुका मतलब का बेटियों से सुख ना करू द खलिया तो माज देते रुका पानी अरे का कला होइए गुलबा खोल गुलबा जाता तनी इथि लेके आवत तनी भात ए जे काट के दे तनी खा ली ह ठीक ना रुक जा अपनो कमरे में ले ले हो बताओ वही नु कहाला माई के माया आए ए जे हमरा के भौजाई कुछ करती तन हो हमर माई ना रहे नु एतन ए जे हम भूखे ना आए कैसे हमरा के लंगटी लेके करत अड़ी सन बुझा तना कोन के बेटिए ना किसन जन्मैले अच्छा त सीढ़ी के ऊपर सीढ़ी लागले बा आज हमार गति करबू जब तो लोग के दिएवा तो लोग के गति करी हम त अपना माई के तक शिकायत के मौका ना देनी कने आ का जिद्दी का करत अड़ी घर में आवा पहले देख अब घर में का चलत अटे बुढ़िया बनावतिया खियावतिया अपन बेटी के वो ससुरैती बेटी एगो अलगे जगह रहित कुआं ठेली त आदमी कहतन ससुरा में गुजारा नहीं खेता बेटी के नैहर में बोलवा के गेड़ा बनवावतड़ी दम मोटवावतड़ी खिया के काहे जब गई नी त कहनी के दजी मम्मी जी हटी दी हम धोवा तनी मछरिया त कहतनी का आके ओने से बुची जी कह हट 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 तू अच्छा से ना धोबू हट हम धोवा तनी अपना हाथे बनाए में खाइम जमाई बेटी ओइ जीव बैठ के
ऐसे बहावा हाँ नंदी हमर बहावा ध के वजह से आ वो हटई ऐसा बुझाइल ना कि कलेवा पर गिरनी के हेजुआ कपारे फूट जाइते ए माई मांगतानी कले में घाव लागी तब ले मंगनी है दादी से नु त दादी हमारा हाथवा ध के ऐसे पड़का देली जा कथिया भागे जी के बसे ओलू अब की ना त मार के तहारे सोंठा से कपारे फोड़ दे काहे बेटी के जो बोला के और बना के खियावत है निक करतड़ी हैं अगर हमनिए के आ टांडो कर लागल घरवा में त निक लागी का तक पतोया ने खराब हो गइली सन कि हमर बेटिया के दुआरे दुआरे बैठ के बुढ़िया गावे लगी हन कि हमर बेटिया के देख के कनी के बिस्मात पड़ल बा हैं त ऐसा ऐसा सास चपलो खाली का करम एकदम जब हमनी के सासे हमनी के ऐसा लंगटी मिल गए त का करम जी कही ना ये जाके बहरिया हमनी कहे के त गौवा वाले मेहरनुआ कोई ना पतिया हंस अरे बनावत ठीक नु खियावत इनका शरम चुहानी बैठ के खियावत रही छानल है तना छीपा में दे दे भाई खूब उचे नमक डाल डाल के का त खाती त लड़की फैकी 22 सन लड़का फैका छोटी बच्चा भगवान समान होला सन मन कइले हजा के हमर लड़की मांगे लागल ओकरा के लखेद ले तड़ू हैं काहे त काहे घर में बनावा तड़ू जाके ओनिया होटल उटल में खियावा बना के अलगे सास रही ना त कुछ बनावेली त पतो के फर्क ना पड़ेला अच्छा बेक में बाड़ू बनावत तड़ू बेटी के खियावत त अरे हमनी के ना दे तू त चल लइका फगन के दे तड़ी ओतने भर लाइल बड़ी आदमी इहो सब्र क के रह जइतन हां घर में ही रसलीला कर तड़ू जा कर जा केतना दिन कर तड़ू जा आ पैसा हमनी के मर्द से मांग के आ लान के बेटी के खियावा तड़ी बुझा जा बेटी के कहियो मिल ही नहीं खे अने से भेंट नहीं खे भइल दलिदरे सा माइल बाटे पेट में हैं 4.5 किलो मछली आइल बाटे अरे मछरी भर उठू बाटे देखनी हटे कराही भर कराही बाटे लेकिन एको पीस अथी ना होई ज्यादा एकने आ भगवान हमनी कोसन कर्तव्य कइले बानी जाके ससुरा में गुजारा बाटे अपन बेटी के देख से ससुरा में एको दिन गुजारा होता सास का तो मार के गलफरे फाड़ दे तड़ी ननद झोटे कबार दे तड़ी देवर उनका के लतियाई देता त कवना खातिर ठीक भाई हैं ए दीदी जैसन करनी वैसने भरनी होखेला ठीक नु आके जुआ टांडो कर तड़ू ना भौजाई पर तोरो टांडो करे खातिर और कोई तैयार बटुए तैयार बा ए कने हम दूसरा के आज मुंह आइन त दूसरो हमरा के मुंह आवे खातिर भगवान तैयार काहे ना रवा जैसन करब वैसन भगवान तैयार रखले बड़ा नगला इंसान के काहे ना ओहन लोग ना रहन जा आई का चाहत है कि भौजैन के इतना टांडो करके रखत ना त हमरो ननद बाइसन तो ओहनी ना करियस ओहनी इहे करियन स मछरी खियाव तड़ी कल ले जाके ओकरा के अंडा रोल खियली रतिया मनुजवा कहत त खियहन ना अपन जन्मावल हिया अपन तन से जन्मावले बड़ी त उनका दर्द होइबे न करी उ त हमनी के ना जन्मावल बानस हैं दोनों बेटा के घूरा पास उठा के लान के एथी कइले बारी दोनों तीनों के ये चलते नु कहेलन कि पतोहिया दूसरा के कोखिया के रहेली सन त सास मान जन ना करेली हैं आ बेटिया अपन कोखिया के रहेली सन त आदमी मान जन करेला तो लोग गांव जेवर का कहले बा आज तक सुन ले बा कि सास में कोनो कमी नहीं है पतोहिया उनकर आवते उठू त ससुई घरवा में करवावत ऐसन तब नु पतोहिया करत ऐसन काहे नहीं जब ससुइया ने नीक रही स त पतोयन के मलाल नहीं खे आज हमनी के भौजाई राज न करते से घर में जी हैं कोई माई के लाल ना होई कि हमर भौजाई पे उंगली उठा दी चाहे अभी तक ले कोई एड़ी नहीं के देखले समझ जाई उए जी के जतना उठू बाटे नु कि हम तो देख औते के साथ हमनी के बधारिये में जाके एथी कइले करे के पड़ल ह कौची हमनी काम नहीं की कइले जी हमनी के नहीं कइले हो घर खेत बधार में रहर हो गइल मसूरी हो गइल बूट हो गइल सब हमनी के कटिया बिनिया कइले बनी जा हमनी से कौची चुकल बाटे हमनी के राज रजैले नहीं की घर में रख के खु जाना तू हे तारा के कहे आई हनी जान लो हम जानत नहीं खी हमरा बा ध के घोसटलस के बुझाइल के एथी कॉल में घाव लग जाई मार काहे न देल हड़ो का करम अपने से आदमी हारल बा त जब मर दबे हमनी के दो गला बड़ा स त का करम छोटा के कहीं घर में बिया ओही से त नहीं के बोलत परसों दिन ठीक करती नहीं के बोलत जी बोलला में का त कि बाउरे हो गइल बिया ऐसे ही बोलत ऐसन वैसे ही बोलत ऐसन जाए रे मत बोल हैं कहतई ना बड़ी बुढ़को कनी कि छोटकी के औते के साथ सिखा के रख ले बैसा पकवा कर देले बैसन हमनी काहे के पक्का करे जाए तहार कानून कानूनिया निक बटुए कहां बड़ हो आय का करता हूं का कहता है का कहत दो खाना ना दो खाई माई से ना मांगने हाँ माने माई से खाना मांगे जाई अब बहन से
मैंने 2 दिन खाते बहनी आइले तो खोखा खाना मांगे यही हम तू का करबू मैंने घर के रीति रिवाज ना जानले ना मैं तू ही रीति रिवाज चलावेलू ना हम इतना दिन नहीं जाना हम नहीं चलेले ना राउर बहिन से राउर माई से देख ली घर परिवार सब एकदम से लाचार हो गइल बानी मन करता नु कि जैसे छोड़ छाड़ के चल जी अपना गांव में तो चल जा चल जा बोले बता रहे हां तोरा बता ये सोचबे करम कि चल जा तो का हो तो हम तोर खाना मांगे आवत दुख और तो तू पहले भाषण सुनावत है का है नहीं के जानत घरवा में का भइल बा मैं जानती तो पूछती पागल हो गल हई हम संतोष पागल समझता हूं हमरा के रोज रोज राउर माई या बहिन तक कला के बना बना के मुर्गा मछली खाते बाई जा आ ना कोई के देता जाई कोनो के बात भइले आ बनावती सन देत नहीं सन कहां कोई के देते जी बताई ना तो तू बनैले हवे राउर माई बनावे देता रे बनावे ना दी बनेबे तो तू माने तोर हाथवा छीन ली कहता तोहनी के नहीं बना के चुपचाप रहसन ठीक बा अब उहे रासा छोड़ले बड़ी आ छुछे भात रासा छुछे भात रहो के दीना हमें तो जाय दे माने खा गुले इहन तोर का नाम बता बहनिया मैं खा गुली रोज रोज खा दे माई बेटी बना बना के अरे तो जाय दे खाए दे तो खइला ले माने का हो जाई 2 दिन खातिर आइल बे खा के माने बुझा तक भैंसा हो जाई तू ना जानबा घर के रीति रिवाज का होता टे हिसाब किताब से बोल हिसाब करले रहबा मुइले रहबा का बोले के बा का नहीं के बोले के बुझाइल मतलब रहबा का अपना मन लेके बुझत कि बहिन आ का के माई क्या करत है जा आ त खाते न भाई सरे करते सन करे बोलबे करम हमरे के ठीक बा जाई रास्ता ले आवत नहीं आ भात है उहे खा लिया बुए बचल बा त उहे नु देबे हम कहां कहती त ना खाई जौन ले रही हुए न खाइब माने खा गुल बहिनिया त हम कहते ना खाई ना ओकरा पेटा में फाड़ के निकाली दुगलवा उहे हनतिया अगला के उल्टा सीधा यहाँ सोचालू हमरा बहिन के महतारी के बारे में जानता हूं हमरा के कबार ले में के जुलूफी है जानती हूं तो तू खइया सन ओकरा बाद में तोरा हमरा खाए के बा जौन बाची काट छाट तू खाए के बा हड्डी गुड्डी पीस के बारे में सोचबो मत करी तू ठीक बा जाई हम ले आओ तनी लेवा तनिया ना एथी ना कहनी हमरा जवने बात तवने हम कहते हम जब आवते तो हमारे जो रहता तवने तू ले खियाओ बुझाइल ठीक बा अब ना झगड़ा करब अब झगड़ा ना करब नहीं मांगतई ना कुछ रो मत मांगे अब झगड़ा ना करम जवने रही तवने रवा के लाके उठा के देम जाए हां तो तोरा लेबू ना है तू बिना खइले ऐसे हो गेल बाऊ यही तरी रे घर वाले अपना मोटा के का कहला कि ए जब मोटा गइल बानी ओ जे घरवा से एकदम हिलत डुलत आई रहे हवा से मारत रहे हिलो मुदी जात रहे रे बुझा के हवा मारते एक कोना ओह कोना जीबे ओह कोना एक कोना आइबे आज बन गुल दहिया त बना बात बतिया बताऊ ठीक बा जाई हम लेके मैया के बहनिया के हमर शिकायत करताऊ कितना बोलत तनी कोई कहत है ये बनी त जल्दी लेके आओ खाना जौने बतावनी इहो दो गलवा नतिया एक नंबर के लगता कि जीव पिच पिचा है आदमी के रख देता टे अपना मने एकरा समझदारी नहीं के ना बुझाते बाटे कि का हमर मेहरारू कहतिया केतना मर्द बासन त केको मेहरारू बात झूठ सच कहे सन त मर्द के मान जाए के बाटे आ ई लगता कि कुछो खा जैसन माया बहिन ओकनी के बेजाय नहीं खे कुछ बात छूछे हमरा के लाके दे महाई या बहिन में लगता करेजा ढुका रहेला प्राण ढुका रहेला केता ना माई बहिन खातिर कोई अपन जान हाजिर कर दी मेरे हारू खातिर कोई नहीं के देखत अथु करता के लगता कि आई देख घर से पातर होके मारत रहे हवा तो लगता कि तोहरे घर में खा के मोटा गइल बने काहे एक टाइम के खाता नहीं के तो लगता कि अब सांझे या बिहान हो जाए कितना बुचिया बढ़िया बन रहे रे आज के मछली दम बहुत चटक बनल जाए छो देला करहिया खइतिस त मल देतिस कहनी ना काट के और रख देनी इथिया में अरे कटोरावा में एगो पीसावा रासवा छो देनी खइसन त मार दिहसन ठीक है कहली जान लेस आ बचले बनी नु अपन मन पर त खा ले नखड़ा तैसन ढेर हाय दादा हो मोटकी त ढेर बड़की ले ढेर मजी का मोटकी कर देलस आ गइलो सुने खातिर कान ओड़ले चलत हूं कान ओड़ले नहीं करतनी जी कावन से खराब अपना करतनी बेटी के बोला के जी के बाद 4-4 किलो मछली खातनी और चिला भोभा लगा दी भोभा चिलाई लगा दी तो चिला के कहतनी कि नहीं अरे करेजा में सुन ले बस काटे पतो हिया ने खराब हो जतै सन ना बापो के ले जाऊ तो भोभा में चिल्लात रहू खा खा के चरबिया के भोभा में चिल्लात रहू खेला कर का माई बोले दोनों माई बेटी का झूठो के बोलेली हम एकर से लागल ना चले एकर मुंह ना देखल चाहिए लेकिन का जानी हमरा आगे काहे पीछे पड़ जाले जब सुत जगम तब एक पीस दाल बखा के मल द काहे खाती वो सब
थूक ना देहब हम ओइसने हाँ, तो चाटे छोड़। खातिर काहे खातिर हम खाए जाई ओइसने चाटे खातिर भभात आ सारा बर्तन धोवे खातिर तो मत धोइए तोरे असरा का बा तोरे असरा बे बाइस ना घर में जे करी उ खाई ना करी ना खाई ए में का कौन पता है इस तरह बरवा बनेला हमरा केहू संगे ना बना कहीं तू का ना। तोरा बनावल नहीं, चाहतिस जब का ऐसे करते नहीं रहो ना ते अपन बेटी के लेके अवाल का बिलगा हो जाई ते हमर मालकिन का हड़े ते काहे ना जिम्मा करहिया में करहिया मतलब एगुड़ो पीस न रहो नहीं रख सकते उहाँ के खाली हम रासा भात देनी हां ओमे पीसे गो ना रहे रे कहाँ पीस रहे मतलब एगो पीस ले हमार देखो यहाँ ने काढ़े में खा गुल होई आ ढेर बोल तो धक्का न नकिया के नथुनिए नोच दे हम जानते नहीं गो मेरा चिंता नहीं को तो ढेर बोले सिखले बड़ू कुल कनी के संग रह के सीखे से बोले सिखत उ मतलब मार छू दे जी हां नोच देवल जी तक आव न चला खूने बहवा देम खूने बहवा देम नुच के बहवा हो ना खून बहवा ना खेलक एकरी के मुंहे ना लागे के चाहिए चल रे जले चल कहाँ चल जा तुझे बाजार फैसला करी कावन जी के फैसला करी कावन जी के फैसला रोज रोज वो यही तरह करम के अपन रीति रिवाज बदलम कावन जी रीति रे हमारे रीति रिवाज ना बोले हाय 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 आइली होनले देखा हो आइली सुदेशी बो आइली उहे नु सास आई हमन के देखा हो दे उतरली आइली उहे तो खेलले भाई को ठीक लगाता जौन सास के बानू रामायण में के पूरा चालू है बेटे कथा हम मान थरा जब आई बड़ी तो चालू ना रामायण रही जी हैं देख ले 3 गो बाई सही में कहेला कि जब ना घर में ननद रही सन घर में सलाई के काम नहीं खे वैसे ही लहक जाइए हमरा के कैसे तिरछा बोलती आई अब अरे तेरे करेला अभी ये बाकी है कर अरे तेरे कर ना अरे तेरे करबे त हम अरे तेरे ना करेलू हम तो मना मार निमन हड़ू दूध के धोवल हड़ू तू दूध ना के कहेलू चल तीन के आज हम चल बाजार चल बाजार चल छोड़ दे खेला बड़ी जल्दी लड़े दे बाप रे बाप घर में हैसन हैसन उठू भइल बाटे घर में हैसन हैसन एक कने टूकी डरा में चलताटे का करबू जवने आदमी के मिलता उहे खाए के बाटे कुछ ज्यादा बोललू तो घर में सत्यानाश बाटे त काहे नहीं के बिटिया जात जी आ एजगर के का करी हन जइहन कहाँ जइहन भैया ने पबाड़ी त जइहन कहाँ जवन कहतरी उ माई करतिया आ माई मोह माया में बेटन के डल नहीं बिया सारा रुपया महीना महीना लेते बिया त उ सब मर्दा घरवा में कना उठुबावा सन दी जीव ना पगला देते बताई रोज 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 मुर्गा मछली बनावत और फिर एगो पीस नहीं खी देते हम ना मांजम धोम ठीक बा रहुए मांजी धोई का करत नहीं रहुआ का नहीं करत हरी मछरिया देख के अब बहुत खाए के मन कर देला है मगर का करबू अब भीतर भीतर बोलता हूँ बनिया ऊपर से और का तरह कोई तब कनिया के दे दी जाजी लइका लइकन के खाए के बुढ़िया तो कसन रही एकर रोमा देखई कैसन बुढ़िया के बाटे ना पदे त रासा भात खा के गइल हमन आ हां त ठीक फटा ना पदे त उहो बाड़ा नु कहत नु के कहला कि हमर माई कुछु खाए तोरा से का लेन देन बेटा बताऊ ना हमरा के कुछु बचता हां कुछु बचता हमरा कहला के नूने पानी दे ऐसे दे ले ई घरवे के आदमिया सब हणुगा बावन जा जवन माई के जन कॉमन रस में डुबा देले बिया उ जैसे कहत वैसे एकदम भींगत चल जातवन जा ना बस मन तन घर में अपन खबर दे ना ठीक है कहत ये कने आ ढेर दिन तहरो के हम बोलल नहीं बंद कर दे अपन कवाड़ियो नहीं के बंद होत का होता हारे रुकी बंद करत है ठीक कहत ई ढेर दिन हमको कहनी कि ज्यादा छोटकी काम करे के अपन घर दुआर बाटे अपन ससुराल एगो घर हटे नैहर आदमी छोड़ के आवेलन त ससुरे के अपन घर आदमी मानेलन मगर एजिक त दूसरा के घर बुढ़िया जमा करतिया बनावा या खियावा अरे जरा ना मिली बेटी के ससुरा में हुए नु नैहर में बोला के बेटी के खियाई मन मर्यादा करी हमनी के महतारी ऐसन नइखी सन